ॐ नमो भगवते वासुदेवाय। दशमस्कन्ध षष्ठीतमोऽध्याय। सत्यभामा जे जाम्बवती बेनी कन्याଙ୍କୁ ଯଦୁପତି जे मन्ते विवाह होइले वर्णन 60 अध्याये। श्रीशुक उवाच कहन्ति सुक महामुनि शुण राजन चूडामणि जदुनगरे सत्राजित कृष्ण रे करी द्रोहचित निज दुहिता सत्यभामा अंशे संभूत जेहुरमा अमूल्य स्यमन्तकमणि निज दुहिता संगे आणी कृष्ण चरणे देला नेई आपणा अपराध छड़ाई एमन्ते सुक बोल शुणी परीक्षक कहे साधु बाणी। राजा परीक्षित उवाच कह के मन्ते सत्राजित कृष्ण विषये विपरीत काहू आनिला रत्नमणि दुहिता तुले देलाणी कि द्रोह कला जदुपुरे सोजन बांधव भारे। श्रीशुक उवाच शुणी कहन्ति व्याससुत राजन शुण एकचित्त अनेक तपे सत्राजित सूर्य संगते हेलामित प्रसन्न चित्ते दीनमणि आपणा कंठु रत्नमणि सत्राजितर कंठे देई तपन गले तोष होई एमन्ते मणि कंठे भरी आनंदे गला निज पुरी पथे आसई सत्राजित दिशई द्वितीय आदित्य मणिर तेजे तार देही जन नयने नोहे चाही चाहिले चक्षु तेजना से केही न रहे तार पासे देखी सकले पळाइले गोविंद निकटे मिलिले अभय पद्म पादे पड़ी कहन्ति बेनी कर जोड़ी अक्ष खेलन्ते भगवान जन बचने अवधान लोके कहन्ति जोड़ी कर भोनाथ शुण चक्रधर पद्मलोचन नारायण अनादि संसार कारण भोनाथ तोर पद्मपाद दर्शने रवि करे सध गगने थिला देह धरी मर्ते प्रत्यक्षे बीजे करी
ତାହାର ତେଜେ ଭଗବାନ ଚାହିଁଲେ ଝଲ ସେ ନୟନ। ତୋ ନାଥ ଜଗତ ଠାକୁର ସକଳେ ତୋହର କିଙ୍କର। ଦେବେ ତୋହର ପଦ୍ମ ପାଦେ ସେବନ୍ତି ମୋକ୍ଷ ଫଳ ସଦେ। ଦେଖିବ ତୋହର ଚରଣ ତୁ ଯେ ଅନାଦି ନାରାୟଣ। ଏ ଯଦୁବଂଶେ ତୁ ସମ୍ଭୂତ ଶୁଣି ଆସିଲା ଛାୟାକାନ୍ତ। ବୋଲନ୍ତି ଶୁକ ମହାମୁନି ଜନ ବଚନ କୃଷ୍ଣ ଶୁଣି। ପଦ୍ମ ନୟନେ ଚାହିଁ ହସି କହନ୍ତି ଜନଙ୍କୁ ଆଶ୍ୱାସୀ। ସେ ଯେ ନୁହଁଇ ଦୀନନାଥ ବର ଲଭିଲା ସତ୍ରାଜିତ। ତପେ ଆଦିତ୍ୟ ସେବା କରି ଆସଇ ମଣି କଣ୍ଠେ ଭରି। ମଣି କିରଣ ରବି ପ୍ରାୟ ତୁମ୍ଭେ ନ କର ମନେ ଭୟ। ଏମନ୍ତ କହି ଭଗବାନ ଅକ୍ଷ କ୍ରୀଡ଼ାରେ ଦେଲେ ମନ। ଏମନ୍ତେ ସତ୍ରାଜିତ ଗଲା ନିଜ ଭୁବନେ ବିଜେ କଲା। ନିତ୍ୟ ଉତ୍ସବ ତାର ପୁରେ ଦେବ ମନ୍ଦିରେ ବିପ୍ରବରେ। ମଣି ନିବେଶୀ ଦେବ ଘରେ ନିତ୍ୟ ପୂଜନ୍ତି ବିପ୍ରବରେ। ଅଦ୍ଭୁତ ଶୁଣ ନୃପମଣି ତାର ଭୁବନେ ରତ୍ନମଣି। ସୁବର୍ଣ୍ଣ ଅଷ୍ଟଭାର ନୀତି ମଣି ଶରୀରୁ ଉତପତି। ଦୁର୍ଭିକ୍ଷ ମାରି ଭୟ ନାହିଁ ଅଶୁଭ ତ୍ରାସ ନ ଲାଗଇ। ସର୍ପ ବିଘାତ ଆଦି ରୋଗ ନୁହନ୍ତି ଭୁବନେ ସଂଯୋଗ। ଯହିଁ ପୂଜନ୍ତି ରତ୍ନମଣି ତହିଁ ନଥାନ୍ତି ମାୟା ପ୍ରାଣୀ। ଏମନ୍ତେ ଗଲା ଦିନା କେତେ ଶୁଣ ରାଜନ ଏକ ଚିତେ। ଦିନେକ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ ଗୃହେ ଅଣାଇ ସତ୍ରାଜିତ। କହନ୍ତି ପ୍ରଭୁ ଚକ୍ରପାଣି ଉଗ୍ରସେନକୁ ଦିଅ ମଣି। ଏହା ଭଣ୍ଡାରେ ନାହିଁ ଧନ ମଣି ଏ ପୂଜୁ କିଛି ଦିନ। ଶୁଣି ଗୋବିନ୍ଦର ବଚନ ଭାଳଇ ସତ୍ରାଜିତ ମନ। ଦିନକୁ ଦିନ ଅଷ୍ଟଭାର ସୁବର୍ଣ୍ଣ ଭଣ୍ଡାରେ ମୋହର। କେମନ୍ତେ ଦେବୀ ରତ୍ନମଣି ଏମନ୍ତେ ଭାଳି ହେଲା ତୁନି। ଅର୍ଥ କାମୁକ ଧନ ଆସେ ପଡ଼ିଲା ମାୟା ମୋହ ପାଶେ।
देवान देवान बोइला कृष्णर आज्ञा भ्रष्ट हेला निराश करी चक्र धरे मिलिला आपणा मंदिरे एमंते शुण नरनाथ प्रसेन नामे तार भ्रात से रत्नमणि कंठे भरी अशो उपरे विजे करी मृगया छळे सुख मने पशिला जाई घोर बने गहन बने सिंह थिला प्रसेन देखी ओगाळिला अशो सहिते ताकू मारी सिंह से मणि कंठे भरी पर्वत निकटे मिलिला तही जाम्बव वीर थिला भालुंक रूप से स्वभावे धाइला सिंह देखी बेगे कर प्रहारे मुंड काटी सिंह पड़िला महिलोटी से मणि घेनी अति खरे पशिला पाताल विवरे निज भुवने विरजाई से मणि पुत्र कंठे देई धाई खेलाए तार सूत एबे हो शुण नरनाथ प्रसेन न देखी नयने भाळई सत्राजित मने मृगया गला मोर भ्रात गृहे नहिला उपगत बने की पड़िला प्रमाद शोके होइला गद गद एमंते करई रोदन विकले विचारई मन कृष्ण मागिले मोते मणि मुझे न देई हेली तूनी से अबा माया मोते कला प्रसेन मारी मणि नेला से कथा शुणी सर्वजने मिली कहंती काने काने गोविंद कले एड़े कर्म लोकरे शुभिला लांछन विषम लोक अपवाद शुणी पाइले कृष्ण खेद बोलंती मोर अपवाद जन मुखरे शब्द मुएबे करिबी मार्जन संगते घेनी सर्वजन बने पशिले भगवान बोली देखंती नाना स्थान बने बुलंती बनमाली प्रसेन हत स्थाने मिली अशो सहिते बने पड़ी देखी चकित नरहरी बोलंती मलाए के मंते देखिले सिंह पाद पथे पाद निरेखी सर्वजन थोकाए गले घोर बन गिरि निकटे भगवान देखिले सिंहर मरण चकिते प्रभु नरहरि
सिंह मरण अनुसरी देखिले भल्लुक चरण संभ्रमे मिली सर्वजन भल्लुक पाद चिन्ह पाई चलती अंगुली देखाई पुण केते हैं दूर गले चरण पड़ी अछि बिले से बिल घोर अंधकार देखी बोलती दामोदर तुम्भे सकल प्रजा जने एठारे थाओ सावधाने आज मु लोक अपबादे पशिबी ए बिलर मध्य एमंत कही भावग्राही बिले पशिले बेगे जाई अंधार पथे नरहरी जाम्बवपुरे विजे करी ताहार पुत्र कंठे मणि दूरु देखिले चक्रपाणी बेगे मिलिले तार पासे से रत्न लभिबार आसे धाई से पुत्र पासे थिला अपूर्व पुरुष देखिला मनुष्य देखी भय करी संभ्रमे पुत्र कोले धरी भय डाकिला उच्च स्वरे जाम्बवथिला जे भितरे शुणी धाइला महाबली बेगे बालक पासे मिली देखिला प्रभु भगवान हृदय शिव छर चिन्ह जाम्बव निज नाथ चाही माया रे चिन्हि न पारई इतर लोक प्राय मणि कोपे धाइला वीरमणि भल्लुक स्वभाव जुकत बेगे धइला कृष्ण हस्त हरि महिमा न जानिला मणिष प्राय से मणिला तक्षणे पादे पाद छन्दी भुजकु भुज हृदय बांधी विषम माल युद्ध घोर जिणिबा आसे बलियार जिणी न पारी माल युद्धे समर करन्ति आयुधे वृक्ष पाषाण हस्ते धरी पिटन्ति घोर नाद करी आमिष अर्थे जेने खग कोपे करन्ति रणरंग एमन्ते अष्टाविंश दिन समर कले बेनिजन वृक्ष पाषाण चूर गला अनेक कोप उपुजिला मुष्टि प्रहारी हृदय ताड़ी शबद मेघ घड़घड़ी मुष्टि प्रहारी हृदय ताड़ी शबद मेघ घड़घड़ी निरते करन्ति समर शुण राजन कुरुवीर कृष्णर मुष्टि हृदय बाजी जाम्बव गंठी छंद भाजी
क्षीण होइला बलगात्र विस्मय होई मूर्छित चाहिला कृष्णर बदन तक्षणे पाई दिव्य ज्ञान बोलोई कृष्ण मुख चाही भोनाथ कर मोते त्राही तू सर्व प्राण ओजबल महापुरुष आदि मूल पुराण पुरुष मुरारी संसार माया बळे करी प्रभव विष्णु तु ईश्वर महामहिम जोगेश्वर ब्रह्मादि जेते सृष्टिपाल ताहांक स्रष्टा तु गोपाल ए सृष्टि अन्ते तोर देहे पसंती पर माणु प्राये काल दलन बाना तोर परम आत्मा जोगेश्वर ईशितरो शीत बदन देखी जलधि कंपमान जे महामत्स्य ग्राहगण क्षोभित होई अनुक्षण तोहर चरणे पड़िले लंका गमने मार्ग देले पर्वते से तू बंध करी घोर समुद्र हेले तरी लंका दहिलु घोर दृष्टि रावण दश मुंड काटी राक्षस शिरे महिस्थली युद्धे भरिलु बनमाली एमंत महिमा तोहर भोनाथ शरण मु तोर गोविंद शुणी ता वचन होइले अति हृष्ट मन सुख बोलंती सुण राये दया बसिला कृष्ण देहे जाम्ब बसिरे देई कर आश्वास कले चक्रधर परम दया भाव करी कहंती तार कर धरी मेघ गंभीर मंजुवाणी हसी कहंती पद्म पाणी ए मणि हेतु तोर बिले पशिली मिथ्या बाद छळे दुस्सह जन अपवाद मिथ्या वचने मन खेद ए मणि जदु पुरे नेबी आपणा दोष छड़ाइबी जाम्बव कृष्ण वाक्य शुणी आनंद मने परिमाणी कृष्ण आइले मोर घर किय बा देवी उपहार मोर दुहिता जाम्बवती तार सदृशे कृष्णपति एमंते मने विचारिला कन्यार कंठे मणि देला गोविंद पाद तले थोई बोलोई सिरे कर देई भोनाथ परम पुरुष
ମୋହର ନଘେନିବା ଦୋଷ। ଅନେକ କଲି ଅପରାଧ, ନ ଚିହ୍ନି ତୋର ପଦ୍ମପାଦ। ଏମନ୍ତେ ଶୁଣ ହେ ରାଜନ, ଦ୍ୱାରେ ଯେ ଥିଲେ ସର୍ବଜନ। ନିରତେ ବିଳ ଦ୍ୱାରେ ରହି, କୃଷ୍ଣ ଆଗମେ ମନ ଦେଇ। ବଞ୍ଚିଲେ ଦ୍ୱାଦଶ ଦିବସ, ନ ଦେଖି ହୋଇଲେ ନିରାଶ। ବାହୁଡ଼ି ଗଲେ ଦୁଃଖ ମନେ, କହିଲେ କୃଷ୍ଣର ଭୁବନେ। ଶୁଣି ଦେବକୀ ବସୁଦେବ, ଏ ଆଦି ସକଳ ଯାଦବ। ରୁକ୍ମିଣୀ ଆଦି ବଧୂଜନ, ଶୁଣି ହୋଇଲେ ହତ ଜ୍ଞାନ। ମିଳି ସକଳ ବନ୍ଧୁଜନ, ବିକଳେ କରନ୍ତି ରୋଦନ। ନ ଦେଖି ଅଭୟ ଚରଣ, ସଂକଳ୍ପେ ଚିନ୍ତନ୍ତି ମରଣ। ନ ଦେଖି ପ୍ରଭୁ ନରହରି, ଜୀବନ ନ ପାରନ୍ତି ଧରି। ଦ୍ୱାରକାପୁର ଜନେ ଯାଇ, ବୋଲନ୍ତି ସତ୍ରାଜିତେ ଚାହିଁ। ତୋହର ଯୋଗୁଁ ଏ ନଗରୀ, ଆଜୁ ହୋଇଲା ହତ ଶିରୀ। ଏମନ୍ତେ ଦୁଃଖ ଶୋକ ମନେ, ମିଳିଲେ ଭବାନୀ ଭବନେ। କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଲଭିବାର ଆସେ, ସ୍ତୁତି କରନ୍ତି ଉମା ପାଶେ। ନମୋ ଜଗତ ଆଦି ମାତ, ଯାଦବେ ହୋଇଲୁ ଅନାଥ। ଦୁର୍ଗମ ଦୁଃଖ ନାଶିବାରେ, ଦୁର୍ଗା ବୋଲାଉ ତିନି ପୁରେ। ତୋ ପାଦେ ପଶିଲୁ ଶରଣ, ଦେଖାଅ ଗୋବିନ୍ଦ ଚରଣ। ଯଦୁଙ୍କ ଦୁଃଖ ଶୋକ ଶୁଣି, ବଚନ କହନ୍ତି ଭବାନୀ। କିଛି ନ କର ମନେ ଶୋକ, ଦେଖିବ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣର ମୁଖ। ଏମନ୍ତ କହୁଁ ଜନେ, ଗୋବିନ୍ଦ ମିଳିଲେ ଭୁବନେ। କନ୍ୟା ସହିତେ ଭଗବାନ, ଘେନାଇ ଅମୂଲ୍ୟ ରତନ। ହରସ କରି ସୁର ନର, ବିଜୟ କଲେ ନିଜପୁର। ଦେଖି ସାନନ୍ଦ ସର୍ବଜନେ, ମିଳିଲେ କୃଷ୍ଣ ଦର୍ଶନେ। ମଲା ପୁରୁଷ ଯେହ୍ନେ ଆସି, କହନ୍ତି କୃଷ୍ଣଙ୍କୁ ପ୍ରଶଂସି। ତକ୍ଷଣେ ସତ୍ରାଜିତେ ଆଣି, କହନ୍ତି ପ୍ରଭୁ ଚକ୍ରପାଣି। ଉଗ୍ରସେନର ସଭା ମଧ୍ୟେ, କୃଷ୍ଣ କହନ୍ତି ମନ ଖେଦେ। ମଣି ଆଣିଲେ ଯେତେ ଦୁଃଖେ, କହିଲେ ଆପଣା ଶ୍ରୀମୁଖେ। ମଣି ତାହାର ହସ୍ତେ ଦେଇ,
पूरे मिलिले कृष्ण जाई सभारु सत्राजित मणि सभये निज घरे घेनी अति लज्जिते अधोमुखे पथे चालई निज दुखे मने बाधिला अनुताप कृष्ण चरणे कली पाप दिन को दिन मन खेदे भाळई कृष्ण अपराधे निरते भाळई विषादे द्रोह चिंतिली पद्मपादे केमन्ते आत्मदोष जीव गोविंद प्रसन्न होइब लोके बोलिबे मोते भल तेबे से जीव आत्मा सल विचार नाही मोर तही स्वभावे क्षुद्र मुअटई अज्ञान मूढ़ धन लोभी आपणा दोषे पराभवी कांचन लोभी चित्त मोर अजस कली तिनिपुर ए जे कुमारी अछि मोर अमूल्य स्थिरी रत्नसार ए मणि एहा कंठे देई कृष्णंकु समर्पिबि नेई ए जे उपाय मोर भल ए नारी रत्न मणि तुल्य से हरि कमलार पति अन्यथा नाही तार शांति एमंत निज कर्म चिंती छाड़िला मनु खेद भ्रांति एमंत मने विचारिला दुहिता अलंकृत कला कन्यार कंठे मणि देई मिलिला कृष्ण पासे जाई अंजलि करिबेनि कर कृष्णंकु कहई मधुर तु नाथ जगत ठाकुर मु तोर चरणे किंकर सत्यभामाकु तोते देई शरण पशिली गोसाई एमंत तार वाक्य शुणी दया बसिला चक्रपाणी आनंद मने देव देवा सत्यभामाकु कले विभा अंशे कमला अवतार कियबा देवा पटांतर अनेक होइथिले बर विवाह होइले चक्रधर विवाह अन्ते चक्रपाणी करे घेनिले रत्नमणि सत्राजितर मुख चाहि बोलंती मणि नियतुहि ए सूर्य कंठु अवतरी के अबा पारी बटी धरी रवि भकति तप फले तु एहा धरी पारु भले ए मणि प्रसादरु करी विवाह होइली बेनी नारी बोलई विप्र जगन्नाथ गीत विनोदे भागवत हरिचरित सुधामय शुणन्ते पाप होए क्षय सुजने एणे कर आस
हेळे तरिब मोहपाश। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे स्यमन्तकमणिहरणे जाम्बवती सत्यभामा विवाह नाम षष्ठीतमोऽध्याय। 61 पुणिः शतधनु बधू मणिहरण अपबादु जेमन्ते कृष्ण हेले पार 61 समाचार। आनंदे कृष्ण भाव घेनी कहन्ति सुक महामुनि। श्री शुकवाच शुण परीक्ष नरनाथ द्वारकापुरे उपगत कुरु नगरु दूत बेगे कहिला राम कृष्ण आगे। जतुर घरे पंचभ्रात जननी तुले हेले हत जानती प्रभु देवराय भले अछंती पांडु पोए। शुणी विकल वसुदेव भुवने जेते जादव विषादे करंती रोदन राम गोविंद दुख मन। शोक निबारिबे भाई रथे बसिले सज होई कूलबे भारे राम हरि कुरु नगरे विजे करी। भीष्म विदुर कृप मेले गांधारी द्रोण शल्य तुले लोक बे भारे बेनी भाई कहन्ति मने दुख बही। देख ए संसार बेभार भ्रमंती देवासुर नर भव सागरे एहि मते सकले जीवा शून्य पथे। एमन्ते तुल्य दुख बही बांधव मध्य बेनी भाई कहन्ति संसार बेभार एबे हो शुण नृपवर। द्वारकापुरे 3 जन विचार कले एक मन गगने अस्त गला भानु अक्रूर तुले शतधनु। कृतवर्मांकुराई धीरे विचार कले एकत्रे देख ए पापी सत्राजित अन्याय कला विपरीत। सत्यभामांकु देवा पाई बरिला सत्य वाक्य देई एबे आम्भंकु निंदा कला कन्या गोविंदे समर्पिला। दुष्ट दुर्जन मंद भाव प्रसेन पछकुए जीव अमूल्य मणि एहा तहि केमन्ते आम्भ करे होई। अक्रूर बोले ताहा शुणी जीवन्ते न देव ए मणि। एमंत बोली विचारिले निज मंदिरे रात्रे गले। निज मंदिरे शतधनु कोपे कंपई तार तनु। वस्त्र पिंधिला भिड़ी गाढ़े करे घेनिला जम दाढ़े। रात्रे मिलिला तार पुरे सत्राजितर शଯ୍ୟା ठारे। दैबे क्षीणता जीवन जहा संचिले भगवान। निकटे थिले जे कामिनी संभ्रमे कले गोल ध्वनि। अनास्त प्राय शोक करी ताहार करछन्ति धरी। स्त्रींकी करी अवहेला छेदिला सत्राजित गला। पशुंक प्राय बद्ध करी अमूल्य रत्न करे धरी। निज भुवने विजे कला एमन्ते रजनी पाहिला। शुण राजन शुद्ध कर्मा पिता मरणे सत्यभामा। विलाप करे शोके पड़ी भुज जुगले शिर ताड़ी। हाहा पियर बोली मोहे जीवन नर होई देहे। मृत शरीरे गंध लेपी तैल द्रोणी मध्य खेपी। पिता विजोग शोक त्रासे कोपे गमिला कुरु देशे। पिता विजोगे दुख बही चलन्ते दिग नदी सई। कृष्ण जानती ताहा भले हस्तिनापुरे राम तुले।
ଏମନ୍ତେ ସତ୍ୟଭାମା ଯାଇ କହନ୍ତି କୃଷ୍ଣ ମୁଖ ଚାହିଁ, ଭୋନାଥ ଶତଧନୁ ଚୋର ବଧିଲା ମୋହର ପିୟର। ଘରେ ପଶିଲା ଶସ୍ତ୍ର ଧରି ପଶୁର ପ୍ରାୟ ବଦ୍ଧ କରି, ଅମୂଲ୍ୟ ମଣି ଘେନି କରେ ପଳାଇ ଗଲା ଅନ୍ଧକାରେ। ଅନାସ୍ତ ମୋହର ଜୀବନ ଏମନ୍ତେ କରଇ ରୋଦନ, ଶୁଣି ଚକିତ ଦାମୋଦର ବେନି ଲୋଚନୁ ବହେ ନୀର। ସତ୍ୟଭାମାର ମୁଖ ଚାହିଁ ରୋଦନ କଲେ ବେନି ଭାଇ, ନିକଟେ କୁରୁବଳ ମଧ୍ୟେ ଗୋବିନ୍ଦ କହିଲେ ବିଷାଦେ। ସତ୍ୟଭାମାଙ୍କୁ ଆଗ କରି ରଥେ ବସିଲେ ରାମ ହରି, ଦାରୁକ ବାହେ ଧାତିକାରେ କୃଷ୍ଣ ବୋଲନ୍ତି କୋପ ଭରେ। ଶତଧନୁର ଶିର ହାଣି ଆଜ ଆଣିବି ରତ୍ନମଣି, ଏମନ୍ତେ ଶୁଣ ହେ ରାଜନ ରାମ ଗୋବିନ୍ଦ ଆଗମନ। ସଭଏ ଶତଧନୁ ଶୁଣି କରେ ଘେନିଲା ରତ୍ନମଣି, କୃତବର୍ମାର ପୁରେ ପଶି ବିଶ୍ୱାସେ କହେ ପାଶେ ବସି। ସତ୍ରାଜିତର ଶିର ହାଣି ମୁଁ ଯେ ଆଣିଲି ରତ୍ନମଣି, ତୋର ବଚନେ ମତି ଭ୍ରମ ନ ଜାଣି କଲି ଏଡ଼େ କର୍ମ। ମୋତେ ମାରିବେ ଚକ୍ରଧର ତୁ ଏବେ ପକ୍ଷ ହୁଅ ମୋର, ଏମନ୍ତ କୃତବର୍ମା ଶୁଣି ଭୟେ ବୋଲଇ ସାଧୁ ବାଣୀ। ରାମକୃଷ୍ଣଙ୍କୁ ଦ୍ରୋହ କରି କେ ଅବା ଥିବ ଦେହ ଧରି, ଯାହାର କୋପେ କଂସ ମଲା ସର୍ବସମ୍ପଦ ନାଶ ଗଲା। ଶପଥ 10-12 ଦ୍ୱନ୍ଦ ଯୁଦ୍ଧେ ହାରିଲା ଜରାସନ୍ଧ, ତାର ବୈରୀ ହୋଇ ବଳେ କେ ଅବା ଥିବ ରବି ତଳେ। ଏମନ୍ତ ଶୁଣି ତା ବଚନ ଚଳିଲା ଅକ୍ରୂର ଭୁବନ, ପଡ଼ି ତାହାର ପାଦ ତଳେ ବୋଲଇ ଜୀବନ ବିକଳେ। ମୋତେ କୋପିଲେ ଚକ୍ରଧର ମୁଁ ଏବେ ଶରଣ ତୋହର, ତୋହରି ବୋଲେ କଲି ଏହା ଅକ୍ରୂର ହୁଅ ମୋତେ ସାହା। ଶୁଣି ବୋଲଇ ଦାନପତି ନ ଜାଣୁ ଗୋବିନ୍ଦର ଗତି, ସେ ରାମକୃଷ୍ଣର ଚରଣେ ପଶଯା ତାହାର ଶରଣେ। ଯେ ବିଶ୍ୱ ମାୟା ଲୀଳା କରି ସର୍ଜଇ ପାଳଇ ସଂଘରି, ତାର ମହିମା କେବା କହି ମାୟା ସଂସାରେ ଦେହ ବହି। ଜାଣୁ ନା ବାଳକ ବୟସେ କି ନ କଲା ନନ୍ଦ ଦେଶେ, ଇନ୍ଦ୍ରର ତୁଲେ ବାଦ କଲା ହସ୍ତକେ ପର୍ବତ ଧଇଲା। ବାଳକ କରେ ଛତ୍ର ଯେହ୍ନେ ଦେଖି ଚକିତ ସର୍ବଜନେ, ଯେ କୃଷ୍ଣ ଜଗତ କାରଣ ଅଦ୍ଭୁତ ଯାର କର୍ମ ଗୁଣ। ଅନନ୍ତ ଆଦି କୂଟ ହରି ଯେ ଆତ୍ମା ରୂପେ ବିଶ୍ୱଧରି, ତାହାଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର ଏମନ୍ତ କହିଲା ଅକ୍ରୂର। ତା ଶୁଣି ଶତଧନୁ ଭୟେ ବୋଲଇ ପଡ଼ି ତାର ପାଏ, ଏ ମଣି ଥାଉ ତୋର ତହିଁ ମୋର ଜୀବନ ଆର କାହିଁ। ନିଶ୍ଚେ ମାରିବେ ଚକ୍ରଧର ଅର୍ଜିଲା କର୍ମ ଏ ମୋହର, ମଣି ଅକ୍ରୂର କରେ ଦେଇ ମିଳିଲା ଅଶ୍ୱଶାଳେ ଯାଇ। ଯେ ଅଶ୍ୱଗମେ ପାଦ ବଳେ ସତେ ଯୋଜନ ଅବହେଳେ, ସେ ଅଶ୍ଵ ପରେ ବସେ ଯାଇ ଉତ୍ତର ଦିଗେ ସେ ପଳାଇ। ଏମନ୍ତେ ଶୁଣ ନୃପମଣି ରାମ ଗୋବିନ୍ଦ ତାହା ଜାଣି, ରଥେ ବସିଲେ ବେନି ଭାଇ ଦାରୁକ ବେଗେ ରଥ ବାହି। ସେ ଶତଧନୁ ଗୁରୁ ଦ୍ରୋହୀ ଧର୍ମ ଅଧର୍ମ ନ ଜାଣଇ, ଅଶ୍ଵେ ପଳାନ୍ତେ ମହାବଳୀ ମିଥିଳା ଉପବନେ ମିଳି। ଅଶ୍ଵ ପଡ଼ିଲା ମୁହଁ ମାଡ଼ି ତକ୍ଷଣେ ପ୍ରାଣ ଗଲା ଛାଡ଼ି, ଅଶ୍ଵ ପକ୍ଷୀ ମହାବୀର ପାଦେ ପଳାଏ ଅତି ଖର। ଗୋବିନ୍ଦ ଦେଖି ତା ଗମନ ରଥୁ ଓହ୍ଲାଇଲେ ବହନ।
କୋପ ନୟନେ ନରହରି ଧାଇଁଲେ କରେ ଧନୁ ଧରି। ଦେଖି ସେ ଗୋବିନ୍ଦର ମନ୍ୟୁ ଭୟେ ପଳାଏ ସତ ଧନୁ। ପାଦେ ପଳାନ୍ତେ କମ୍ପେ କାୟ ଚକ୍ର ପେଶିଲେ ଦେବରାୟ। କୃଷ୍ଣର ଚକ୍ର ତୀକ୍ଷ୍ଣ ଧାର କାଟିଲା ସତ ଧନୁ ଶିର। ଛିଡ଼ି ପଡ଼ିଲା ଗଳା ତଳେ ଗୋବିନ୍ଦ ନିକଟେ ମିଳିଲେ। ତାହାର ବସ୍ତ୍ରେ ମଣି ଖୋଜି ନ ପାଇ କୃଷ୍ଣ ମନେ ହେଜି। ମଣି କାହାର ହସ୍ତେ ଦେଇ ଡରେ ଅଇଲା ଏ ପଳାଇ। ଏମନ୍ତେ ବୋଲି ବାହୁଡ଼ିଲେ ରାମର ନିକଟେ ମିଳିଲେ। ବୋଲନ୍ତି ପ୍ରଭୁ ଗୋପୀନାଥ ଭୋଦେବ ଶୁଣ ବିପରୀତ। ନିଶ୍ଚେ ମାରିଲି ସତ ଧନୁ ଯେଣୁ ଏ ମତେ କଲା ମନ୍ୟୁ। ମଣି ଏ ହାର ହସ୍ତେ ନାହିଁ କହିଲେ ରାମ ମୁଖ ଚାହିଁ। ଶୁଣି ବୋଲନ୍ତି ହଳଧର କୋମଳ ଗଭୀର ଉତ୍ତର। ଏ ମଣି ଅଛି ତୋ ଭୁବନେ ସନ୍ଦେହ ନ କର ତୁ ମନେ। କାହାର ହସ୍ତେ ମଣି ଥୋଇ ଭୟେ ଅଇଲା ସେ ପଳାଇ। ମଣି ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଯାଅ ଘର ମୁଁ ଯିବି ଜନକ ନଗର। ପ୍ରିୟ ସୁହୃଦ ସେ ମୋହର ଦେଖିବି ତାହାଙ୍କ ବ୍ୟବହାର। ଏମନ୍ତ କହି ହଳଧାରୀ ଜନକପୁରେ ବିଜେ କରି। ରାମ ଆଗମ ଦେଖି ରାଜା ସମ୍ଭ୍ରମେ କଲା ପାଦ ପୂଜା। ଜନକ ପୂଜିଲା ଚରଣ ସନ୍ତୋଷେ ଓରବତୀ ମଣ। ଜନକ ପୂଜିଲା ରମଣ ସନ୍ତୋଷେ ରେବତୀ ରମଣ। କେତେ ହେଁ ଦିନ ତହିଁ ରହି ଜନକ ପ୍ରିୟ ଭାବ ବହି। ହସ୍ତିନାପୁରେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଶୁଣିଲା ରାମ ଆଗମନ। ମନ ଆନନ୍ଦେ ଅନ୍ଧସୁତ ମିଥିଳା ପୁରେ ଉପଗତ। ମିଳିଲା ହଳଧର ପାଶେ ଅନେକ ଭକତି ବିଶ୍ୱାସେ। ଗଦା ସଂଗ୍ରାମେ ଘୋର ଦୀକ୍ଷା ରାମର ତହୁଁ କଲା ଶିକ୍ଷା। ଗୋବିନ୍ଦ ବସି ନନ୍ଦୀ ଘୋଷେ ଆସି ମିଳିଲେ ନିଜ ଦେଶେ। ସତ ଧନୁର ଶିର ହାଣି ତା ଦେହେ ନ ପାଇଲେ ମଣି। ସକଳ ପ୍ରିୟାଗେ କହି ମାୟା ଭିଆଣ ଭାବଗ୍ରାହୀ। ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ସଙ୍ଗେ ମିଳି ବାନ୍ଧବ ପ୍ରିୟ ବନମାଳୀ। ମଲା ଯେ ସତ୍ରାଜିତ ବୀର ପ୍ରେତ ଉଚିତ କ୍ରିୟା ତାର। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ କରାଇଲେ ଭାବେ ଶୁଣ ପରୀକ୍ଷ ନୃପ ଏବେ। ସତ ଧନୁର ବଧ ଶୁଣି ଅକ୍ରୂର ମନେ ମନେ ଗୁଣି। କୃତବର୍ମାର ତୁଲେ ଭାଳି ନିଶ୍ଚେ ମାରିବେ ବନମାଳି। ଏମନ୍ତ ଭାଳି ମନେ ଛନ ପଳାଇ ଗଲେ ବେନିଜନ। ଅକ୍ରୂର ଯେତେବେଳେ ଗଲା ଶୁଣରା ଜନ କୃଷ୍ଣ ଲୀଳା। ଦ୍ୱାରକାପୁରେ ରିଷ୍ଟ ଜାତ ଦେଖି ଚକିତ ଯଦୁନାଥ। ଅଦ୍ଭୁତ ଦେଖନ୍ତି ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ଭୂମି ଗଗନ ଅନ୍ତରିକ୍ଷେ। ପ୍ରାଣୀଙ୍କ ଦେହେ ବ୍ୟାଧି ଜାତ
मन उचाट उल्कापात रुधिर वृष्टि दश दिशे भूमिकंपई महात्रासे द्वारकापुर जने चाहि भाळन्ति एक रुंड होई घोर आपद आगमने भाळी बोलन्ति वृद्ध जने अक्रूर पळाइला डरे तेणु आपद जदुपुरे अक्रूर बिनु एहि रिष्टि रुधिर संगे जल वृष्टि अनेक अक्रूरर गुण तुम्भे जे सावधाने शुण पूर्वे जे थिला काशी राजा सुखे पाळई जन प्रजा एमन्ते इंद्र ता भुवने वृष्टि न कला कोप मने अन्न न पाई क्षुधा भये अनेक जन गले क्षये संगते घेनि जन प्रजा भये पळाई काशी राजा सोफळम नामे जे जादव सुपुण्यवंत से साधव पूर्वे अनेक तप कला इंद्र ताहांकु बर देला से जहि थाई देह धरी से देशे इंद्र वृष्टि करी एमंत विचारिले बसी सोफल के आनिले विश्वासी कन्याए थिला तार घर अति सुंदर रूप तार शुण कन्यार जन्म बाणी आंभे जे पूर्वे अछु शुणी जननी गर्भे चिरवास रहिला 12 बरस जात नहिला जेते बेले नृपति भाळई बिकळे दिने क पत्नी गर्भ चाही कहे बिकळ भाव बही भोगर्भ शुण मो उत्तर हेळे नासिलु मोर घर कह हे केवण कारण ए बड़ मरण कषण एमंत राजा वाक्य शुणी गर्भ भीतरे कहे बाणी भूतात शुण मोर कथा जेमंत गर्भर व्यवस्था उत्तम धेनु प्रतिदिने दान तु दिय विप्रजने व्यतीते 12 बरसे जात मु होई विश्वासे तक्षणे गर्भर वचने नृपति शुणी तो समने निश्चय कला से ही मत धेनु से देला सत सत एमंते कन्या जात होई काशी नगरे थिला रही से कन्या सफल करे बरी विवाह देला दंडधारी ताहार देशे शस्य नाश निर्जल 12 बरस तक्षणे मिली मेघमाळ आनंदे बरसिले जल तार कुमार दानपति एमंते अक्रूरर गति से महाभाग जहि थाई रिष्ट अरिष्ट भय नाही एमंत वृद्ध वाक्य शुणी आनंदे प्रभु चक्रपाणी काशी नगरे दूत पेशी आनिले अक्रूरे विश्वासी पासे बसाई दामोदर विश्वासे कहन्ति मधुर से कृष्ण जगत जीवन जानन्ति प्राणींकर मन
ଆଶ୍ୱାସୀ ବସାଇ ଅକ୍ରୂର ବୋଲନ୍ତି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଠାକୁର। ଶୁଣ ଅକ୍ରୂର ମୋର ବାଣୀ ତୋତ ହିଁ ଶ୍ୟମନ୍ତ କମଣି। ଥୋଇ ଯେ ସତ ଧନୁ ଗଲା ଦଇବେ ପ୍ରାଣ ସେ ହାରିଲା। ସେ ମଣି ସଙ୍କଟ ଧରି ବିଭା ହୋଇଲି ବେନି ନାରୀ। ଉଚିତେ ସେ ମଣି ମୋହର ଶ୍ୱଶୁର ଦେଲା ଉପହାର। ସତ୍ରାଜିତର ପୁତ୍ର ନାହିଁ ଦୁହିତା ସତ୍ୟ ଭାମା ହୋଇ। ମରଣେ ପ୍ରେତ କ୍ରିୟା ସାରି ଦୁର୍ଗମନର କୁଧରି। ତାହାର ପୁତ୍ରୀ ମଣି ନେବ ଶାସ୍ତ୍ର ବ୍ୟବହାର ଏହି ଭାବ। ସତ୍ରାଜିତର ତପ ବଳେ ରବି ତାହାଙ୍କୁ ମଣି ଦେଲେ। ନିର୍ମଳ ଲୋକେ ତାହା ଧରି ଆନକେ ପାରିବ ଆବୋରି। ସୁକୃତ ତନୁ ପୁଣ୍ୟବନ୍ତ ତୁ ସେ ଧାରଣେ ସାମରଥ। ରାମ ମୋହର ଜ୍ୟେଷ୍ଠ ଭାଇ ତାହାଙ୍କ ଚିତ୍ତ ଶୁଦ୍ଧ ନାହିଁ। ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ଯେତେ ମୋର ଚିତ୍ତେ ସଂଶୟ ତାହାଙ୍କର। ଏ ସଭା ମଧ୍ୟେ ମଣି ତୁହି ଦେଖାଅ ମୋର ଭାବ ବହି। ତାହାଙ୍କ ମନୁ ଜୀବ ଭ୍ରାନ୍ତି ତେବେ ମୋହର ମନ ଶାନ୍ତି। ଏ ମଣି କାଶୀପୁରେ ନେଇ ଅନେକ ଯଜ୍ଞ କଲୁ ତୁହି। ସୁବର୍ଣ୍ଣ ଯଜ୍ଞ ବେଦୀ ତୋର ଦେଖନ୍ତି ଦେବାସୁର ନର। ଏମନ୍ତେ କୃଷ୍ଣ ସାଧୁ ବାଣୀ ଅକ୍ରୂର ଶୁଣି ରତ୍ନମଣି। ବସ୍ତ୍ରେ ଲୁଚାଇ ଥିଲା କାଖେ ସଭାରେ ଫେଡ଼ିଲା ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ। ସୂର୍ଯ୍ୟ କିରଣ ପ୍ରାୟ ଦେଖି ଜନେ ବୁଝିଲେ ବେନି ଆଖି। ଏମନ୍ତେ ମଣି ଦେଖାଇଲା ଆତ୍ମାର ବାଦ ପ୍ରକାଶିଲା। ଗୋବିନ୍ଦ କରେ ଘେନି ମଣି ଅକ୍ରୂର ମୁଖ ଚାହିଁ ଭଣି। ତୁ ପୁଣ୍ୟ କର୍ମା ସାଧୁ ଜନ ଏ ମଣି ଧାରଣେ ଭାଜନ। ଏ ମଣି ଥାଉ ତୋର ତହିଁ ଏମନ୍ତ କହି ଭାବଗ୍ରାହୀ। ନିଜ ଭୁବନେ ବିଜେ କଲେ ଲୋକ ଅଜସ ନିବାରିଲେ। ଏବେ ହୋ ଶୁଣ ନରନାଥ ତୁ ସାଧୁ ପୁଣ୍ୟ ଭାଗ୍ୟବନ୍ତ। ମଣି ହରଣ ସାଧୁ ବାଣୀ କର୍ଣ୍ଣେ ଶୁଣନ୍ତି ଯେତେ ପ୍ରାଣୀ। ଦୂରିତ ଦୁଃଖ ଯେ ଆପଦ ଏ ଆଦି ଯେତେ ମନ ଖେଦ। ଦୁଷ୍ଟ ସୋପନ ଗ୍ରହ ଗତି ଶ୍ରବଣେ ପଠନେ ନାଶନ୍ତି। ସର୍ବମଙ୍ଗଳ ଉପଗତ କହିଲା ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे स्यमन्तकमणिहरणे शतधन्वावध नाम 61तम अध्याय।